जे हमिन के आदिवासी समाज में एगो फ्रीडम फाइटर रहे, जेके कहीं ना कहीं इतिहास के पन्ना में ओके कहीं ना कहीं छुपा देवल जाए। आज तक ले शंकर महारी के बारे में के सुन रहा के सुन रहा शंकर महारी के बारे में? क्यों नहीं सुन? कोई भी 2 साल आगे नहीं सुन रहा, 2 साल ही होते जब मैं सुन रहा शंकर महाली के बारे में। शंकर महाली एगो बहुत बड़ा फ्रीडम फाइटर रहे, जेखने करो या मरो जेखने नारा देवल गया पूरा देश में। सेखने नागपुर के नागपुर इलाका है जहाँ के आदिवासी मन है, वो मन भी अपन करो और मरो अपन देश के लागे वो मन भी पूरा अपन जी जान लगाए दिले। तो उकरे में ही शंकर महाली एक जन रहे, जेकि 18 साल के उम्र, जेकि हमीन से भी छोटका। जे एखन हमीन जे 18 साल के युवा मन के देखिला कि छोटे छोटे उम्र में शादी कर दे ना, उसके बाद में बड़े उम्र में जे शंकर महाली जे रहे उनका अपन समाज के लागे, अपन देश के लागे अपन जान के देला, तो हंसते हंसते फांसी चढ़ दिला। तो वो एगो महान इंसान है कि हमीन के शंकर महाली। एगो कहीं ना कहीं हमीन के एगो दुख के भी बात है कि इतना बड़का एगो फ्रीडम फाइटर के हमीन भुलाई जाते। हमीन के आदिवासी समाज से आवे ना, हमें देश के लगी जान दे हैं, अपन बलिदान दे हैं, अपन जिंदगी के निछावर के हैं। तो ये तो एक हमीन के जिम्मेवारी बनेला, हमीन के रिस्पॉन्सिबिलिटी है कि ना अपन समाज बैठले ना अपन साहित्य बैठले उमन के उतना मन के मर्यादा दे। तो साहित्य से हमें मर्यादा नहीं दे के कारण से आज शंकर महाली के भी याद नहीं करल जाएला, सिद्धू कानू तिलका मांझी मन के भी याद करल नहीं जाएला, तिलका क्रिया के भी याद करल नहीं जाएला। लेकिन ई मन ओहे फ्रीडम फाइटर है के जैसे भगत सिंह रहे, जैसे नेताजी सुभाष चंद्र बोस रहे, जैसे और के चंद्रशेखर आजाद जे मन रहे, विनय बादल दिनेश जे मन के हमें।